एजे म्यूजिक प्रेजेंट। शिकायते नया पना दिल से तनिको याद बा। शिकायते नया पना दिल से तनिको याद बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। शिकायते नया पना दिल से तनिको याद बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। के प्यार बा। बचपन मेरा ही सुन ले हमारे को कहानी के। बचपन मेरा ही सुन ले हमारे को कहानी के। दुल्हन बना के ले जाला राजा ही रानी के। राजा ही रानी के। हमारा लगे न बंगला गाड़ी न कारबा। हमारा लगे न बंगला गाड़ी न कारबा। नसीब में न हमारा पगली के प्यार बा। नसीब में न हमारा पगली के प्यार बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। जब से पिया भइल अखिया से अलतारे। जब से पिया भइल अखिया से अलतारे। रोला से दर्दिया नहीं कम होता रे। नहीं कृष्णा बसंत राहुल भइल लाचार बा। कृष्णा बसंत राहुल भइल लाचार बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। नसीब में ना हमारा पगली के प्यार बा। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।